डौकी डौका ध्यान से सुनव, मोरो घर में जाके लूट लुहू, ताकि कोनो शक मत होवय कि मैं तुंहर बॉस हरंव। हाँ बॉस। मेरे सामने वाली खिड़की। अरे भाई, वो का हरे, ओमा हाथ डाल के काबर सुते रहे? अरे भाई, ये मोर 7 करोड़ के फ्लैट हरे, जेला एक हुद्दा मारहूं ना, खुदे फ्लैट हो जाही। अउ एमा मैं हाथ डाल के एकर वजह से सुते हंव, कहूं बाहर में रख के सोहूं अउ मोर हाथ ला कोनो चोरी करके ले गे त मैं भात कामा खाहूं, नाक कामा खोजियाहूं। अउ शरीर के का हे पगला, एला तो एक दिन मिट्टी मिल जाना हे, लेकिन हाथ जरूरी हे भाई। ये रही तभे त कब्र के अंदर से मैं चुड़ैल मन ला हाय करहूं ना। समझ रहे हो? ए जी, जल्दी चल, ड्यूटी जाबो। हाँ। थोरकिन पीरा ला संभाल, ए टूरी तैं दिखबे बवाल। चल। ते काबर गोड़ में पट्टी बांधत हस जी? अजी, दोनों चप्पल ला पहनहूं त एक संग रखियाही, तेकर सेती मैं अपन गोड़ में पट्टी बांधे हंव, ताकि देखइया मन ला लगय कि एकर गोड़ लागे त चप्पल नहीं पहने। अच्छा। अइसने करके मैं दे चप्पल ला 600 साल चलाहूं अउ ये वाला ना 200-300 करोड़ साल चलाहूं। क्या बात है सर, क्या बात है सर। चल। ए जी, रुक तो। का होगे? ए जी, देख ना, मोर चेहरा में 1.5 कुंटल के पिंपल हो गे हे। अइसने में मोर फूल कस कोमल त्वचा हा गधी के बच्चा बरोबर दिखही। तो का करे जाए भैया? एला फोड़ दिया जाए बल्लू। ए दाई, जोर से लागिस हे। अबे क्या बच्चे की जान लेगा? देखे, फूट गे ना तोर पिंपल हा। अबे साले कुकुर। अरे मैं तो बचपन से फोड़े में एक्सपर्ट हंव। एक दिन तो मोर बबा के ठेकली में लइल फोड़ देंव। अच्छा। तब तो तुमन सबो झन हकन के खा होहू ना? कहाँ ल खाबो जी, लाई फूटे से पहिली मोर बबा फूट गे, तहन उही लाई ल छीतत छीतत बबा ल मरघटिया छोड़ के आए हन। ओकर बाद लाड़ू भात खाए हन भाई। क्या शक्ल तेरी बवासीर जैसी, बातें तो अच्छी किया कर। मोर मया ला हाँ कह दे मोरे सन परी। अबे भूतनी के। चिपका ले सैया फेविकॉल से। Bring the action. Hello. Hello. तोर हाथ में ये दरवाजा ल कइसे खोलेस यार? फेस लॉक के नाम सुने हस? मोर घर में ओसने लगे हे अउ मोर सेफ्टी ह ना टच स्क्रीन हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। वइसे तुमन कोन हरव, इहाँ का करे बर आए हव? हमन चिपरी दवाई कंपनी के हरन सर, गाड़ी बेचे बर आए हन। अबे तुमन चिपरी दवाई कंपनी वाले होके गाड़ी कइसे बेचत हव? ओ का हे, एक दिन चिपरी दवाई कंपनी के मालिक ह ना सोइस तहन ओकर डौकी ओकर आँखी में चिपरी दवाई डाल के ना स्प्लेंडर वाला टूरा तिरन भाग गे। उही दिन ओ सोचिस कि चिपरी दवाई में कमाई नहीं हे, तेकर सेती गाड़ी बेचथे। अब खड़े खड़े का देखत हस यार, चाय पानी पिला। चाय पियेंगे हम तो चाय पियेंगे। अबे मुंह से चाय कोन पिलाथे? अरे भाई, बचपन में जब मैं 51 साल के रहेंव, तब मोर दुनों हाथ में दमा के प्रॉब्लम हो गे, तेकर सेती दुनों झन हार्ट अटैक में मर गे। तब से मैं मुंह से चाय बनात हंव अउ मुंहे से साबुन धर के ना पीठ में लगा लेत हंव। तब तो ते गाड़ी ल मुंह में 1 लाख के स्पीड में चला देबे। त तोला अइसने लागथे? कतका के हरे तोर गाड़ी ह? मात्र 5000 रुपया। ए मोर जेब में पड़े हे, निकाल ले। मोर कपड़ा ला चल देना कांच के, ले देहूं घड़ी। ए, तेरी बहन की लग गई। अरे यार, ते सुत गे, अब कहाँ गाड़ी चलाबे? ले भाई गे, मैं चलात हंव। अरे का बात है यार, नया शर्ट, नया पैंट, नया जूता, आखिर पैसा कहाँ से कमात हस, महूं ल बता ना यार। अरे भाई, ये पैसा मैं ह प्रोबो से कमात हंव, जहाँ यस या नो के आंसर दे के क्रिकेट कैटेगरी में WTC final match के सवाल के सही जवाब दे के बहुत सारा पैसा जीते हंव। अच्छा। हाँ भाई, यहाँ तो बहुत सारा कैटेगरी हे, जैसे कि यूट्यूब, क्रिप्टो, मौसम से रिलेटेड बहुत सारा क्वेश्चन हे। अउ अभी तो तमिलनाडु प्रीमियर लीग चलत हे, जेकर से रिलेटेड बहुत सारा क्वेश्चन हे। लेकिन ये भरोसा के लायक हे कि नहीं हे? अरे हाँ भाई, मैं खुद यूज करत हंव यार। अउ सुन, जीते हुए पैसा ल तेहा गूगल पे, UPI अउ बैंक से ना 24x7 hours withdrawal कर सकत हस। अउ मैं कमेंट बॉक्स में एकर लिंक दे हंव, अगर वहां से डाउनलोड करबे ना त तोला 25 रुपया बोनस भी मिलही। हाँ, त आज से हम दोनों मिलके साथ में खेलबो, खूब पैसा कमाबो। हाँ भाई, खूब पैसा कमाबो अउ बुर्ज खलीफा ल ना हमर गांव म लाके गड़ियाबो, तहन उमे चढ़ के ना दोनों भाई सुसु करबो। 2 टके की जान लेने 9 मिलीमीटर की गोली नहीं, 56 इंच का जिगरा चाहिए। अबे भूतनी के, ते कैसे करत हस मामा? का दुख ला बतावं भांचा, मोर शरीर में अतना पसीना छूटथे। एक दिन मच्छर ह मोर बोर्री के चुंदी म फंस गे, अउ ओतके टाइम पसीना आ गे। अच्छा। बिचारी बोकबोका के मर गे। तेकर सेती पसीना रोके बर सिरमेंट लगात हंव। अच्छा, एक काम करना मामा, 2 घंटा आके मोर घर में खड़ा हो जा। तहन तोर पसीना में मोर घर ह बोहा के मोर सेटिंग के घर के तीर म चल दिही। ओकर बाद मैं अउ मोर सेटिंग पसीना मलाई खाबो। आलू ले लो, कांदे ले लो। ए जी, हमन दारू बेचे बर आहन। माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। दारू ले लो। दारू? दारू ले लो। अरे भाई, जोर जोर से मत चिल्ला। का हे, मोर मोहल्ला के बिजली खंभा मन घलो दारू पीथे। अगर वो पीपा कुलंड जी ना, तो मोर घर के लाइन चल दिही यार। अबे साले। कोई बात नहीं यार, मैं दू झोला बिजली तोर घर में उधारी भेज दूं, लेकिन एल परन दिन मोर घर भेज देबे। का हे, मोर मौसी के शादी ना, त मस्त पी पा के ना करेंट डांस करही। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। चल अंदर कोती। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा। ओ तेरी बहन की लग गई। चल ठीक है, बहुत कॉमेडी कर रहे, अब एकर रेट बता। ठीक है। अबे 500 बोले हंव। हाँ? अबे 120 रुपया मिलथे। अबे ये अरे गरे दारू थोड़ी हरे, ए ना सनी लियोनी के सुंदर रेमट से बने, एला सूंघ के 10 बार घूमबे ना त सुरक लेंदी सूंघे से भी ज्यादा नशा चढ़थे। भाई ते 500 का, मोर पूरा पर्स रख ले। पूरा 5000 हे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। करेंगे दारू पार्टी। क्रीम पाउडर मा चमके चेहरा तो। ए जी, मोर बाल एकदम फंसत हे, ले ना एक कन कोर दे ना। हाँ। जी करता है तेरी जुल्फों से खेलूं, जी कर। ए, का हे तो? पीढ़ा में बैठे रहे, उलन के छत से नीचे गिर जाबे कहिके तोल पीढ़ा से उतारे हंव जी। चल अब काम में, आज इतना पैसा कमाना है कि मैं ठेकली हों और सीधा डायमंड के चुंदी लगवाऊं, ताकि मोर चेहरा से ज्यादा मोर चुंदी चमके। हत रे भकली कहीं का। चल। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? चद्दर वाले, चद्दर लगेगा भैया, एक से एक है मोर पास। हाँ, ऐसे चद्दर हे, एला ओढ़ के सुतबे ना, त ऐसे लागथे कि स्वर्ग में सुते हन। कैसे? अरे, एला ओढ़ के सुते के बाद हमन ट्रेन के पटरी में सुवा देथन, ओकर बाद तो स्वर्ग के आनंद ही आनंद हे। लेकिन स्वर्ग में जाए के बाद यमराज तीरन हमर पैसा ल फोन पे करा देबे भाई, नहीं त इतना गदहूं कि तोर पेट में 2 महीना के लइका हे ना, ते तुरंत हो जाही। ना, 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 ए चद्दर मजा नहीं आइस। ए जी, वाला चद्दर ला दिखा। कस्टमर ला बिचकाथस। ओ वाला दे। एला देख, ठंडा में गर्मी नहीं लगे अउ गर्मी में ठंडा नहीं लगे। अच्छा। मैं कैसे मान लंव? माने तोला सबूत चाहिए? चला दिखावत हंव। अबे क्या बच्चे की जान लेगा? अब बता, तोला ठंडा लागत हे? बिल्कुल नहीं लगत हे भाई। कौन है ये पागल आदमी? हाँ, त ये चमत्कारी चद्दर हरे 50,000 रुपया, लेकिन ते हमर भाई हरस त तोर लिए मात्र 1.5 लाख रुपया। 1.5 लाख तो नहीं है भाई, लेकिन मोर पास ना आईफोन है, एला रखबे त रख ले। चल जाही। ले चद्दर, ले चद्दर। आईफोन पागेन जी, जल्दी भाग। वीरैया, वाल्तेर वीरैया। उसकी रगों में खून नहीं, लावा बहता है। वो एक ज्वालामुखी है जो कभी भी फट सकता है। क्यों, हिला डाला ना? अबे ते तो लुलवा रहे, तोर हाथ कैसे आगे? अबे मोर आँखी अउ हाथ अब्बड़ दिन हो गे रिहिसे, मोर ममा गाँव जाहूँ कहिके जिद करत रहिसे, लेकिन मैं अपन हाथ भर ला भेजे रहे हूँ, काबर कि आँखी ल भेजतेंव ना, ए मोर ललिता तोर बारी म पपीता वाला गाना कैसे देखतेंव, ओकरे सेती नहीं भेजे हूँ। अउ कलेच्चे ये हाथ आइसे त धरती तले सिरवा के आज तुमन रंगे हाथ पकड़े बर आए हूँ। अबे त तोर हाथ के संग में तोर दिमाग ला तको नहीं भेज देते, वो खाली हवे, मस्त उमे बैठ के जातिस। बेटा, मोला गधा मत समझो, मैं इंस्पेक्टर हरव। तुमन ला पकड़े बर मैं लुलवा बने के नाटक करे हूँ, अउ तुमन तो फेविक्विक चिपका के मोला लंगड़ा घलो कर रहे हो। इंस्पेक्टर साहब, तोला तो लंगड़ा बस करिस हे, लेकिन हमन ला बिना पिया नांगिन डांस करवाइस हे। अउ ये साले ह 120 के दारू ल 5000 लगाइस हे। अब तही बता साहेब, हमर सकल घोचू बरोबर हे, त ओला गधा बना के का जरूरत रहिस हे? अबे शक्ल तेरी बवासीर जैसी, बातें तो अच्छी किया कर। अबे साले। अबे जो जो लूटे हस ना, ओला बइज्जत से मोर हाथ में दे। रुको जरा। यहाँ देख। मोर सारी के रबारी माया। अउ निकाल। भग बे। एती आ, तहूँ निकाल जो जो लूटे हस तेला। ये ले ले। ये का हरे वो? अरे हमर ससुरार गे रेहेन ना मास्टर भैया लूटे बर, त अपन सब्बो पइसा पी पा के घोंडे रहिस। तेकरे सेती ओकर आधा किलो मइल ला लूट के ले आए। अभी अतने रख ले, बाकी ल जेल में दूहूँ। दीदी, वाह दीदी। तोर का चीज ला लूटे जी? पर्स। हे ले। अउ तुमन ला साले जेल में लेके कुट, एला धर तो जी। साले तुमन ला जेल में लेके कुटी कुटी काट के फांसी में चढ़ा दूहूँ। अउ फांसी में चढ़ाए के बाद सबेरे चक्की नहीं पिसायो ना, त मोरो नाम इंस्पेक्टर धरपकड़ यादव नहीं। डौकी डौका ध्यान से सुनव, मोरो घर में जाके लूट लुहू, ताकि कोनो शक मत होवय कि मैं तुंहर बॉस हरंव। हाँ बॉस। अबे मोर गाड़ी। नाचेंगे सारी सारी रात, टांग उठा के।